आदमीर काणे मौत आई, जेर वासे आदमीर काणज मरगे जको उटेर सदा आयो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण अगडीर कुरिन्थीर उतरम 15मो हस्सो 20मो हारीती 43मो हारी ताणु छ जको देवरी वातेउन ध्यान करलेन जारे छा। सेवेन आचो ध्यान रकाडन सांभळो। आंगे 15मो हस्सो 20मो हारीन वांचरो छूं। अब वतो नींद लेलदे जेमा अगडीर फळेर क्रिस्तुने मरगे जेमाईती देव वटाडो। भाईबंदो, पौलु भक्तिदार ये 19मो हारी लगु येसु मरगो जेमाईती ऊटो जको रुजुवुने हाटो ऊटेर काण छ जको ठांसेर खबरेउन मालम करन, ये हारीती कांई को हाटो ऊटेर काण छ जको जीतेर काण मालम कररो छे। बाइबिलेर वातेमा केणो कतो विश्वासियुरो मौत निंदे सरीको, निंदेमा छ जको आदमी हाटो ऊट जूं येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन मरगे जको से सदा नींद लिदे जको विश्वासुल हाटो ऊट छे। एन रुजु आधार येसु प्रभु मरगे जेमाईती उटरोज। जुनो करारेमा छ जको प्रवक्तल, नवो करारेमा छ जको अपोस्तुल, येसु क्रिस्तुर नामेमा मरगे जेने हाटो वटाडे। येसु प्रभु जीवडा वडिती ये जगेमा मरगे जेने थोड़सेकेन जीवेती हाटो वटाडो। जेर वासुज वन हाटो ऊटेर ताकत छ कन रुजु किदो। हनु प्रभु बंचाडो जको आदमी बंचन ओर पच थोड़सेक दाड़ेने वो हाटो मरगे। येसु क्रिस्तु मरन मसान वेन हाटो ऊटो जको देव। आजेर दाड़े लगु येसु जीवरो छे, वन मौत कन क जको छेनी। हापण पापेर वासु मौतेन खेवताणी हापणेने ओर बरोबर स्वर्गलोकीमा रकाडेर वासु येसु हाटो ऊटो। मौत वन भांदन रकाडेरो वंगाय कोनी। दर्शनेर ग्रंथ 1मो हस्सो 18मो हारी, म अगडीरो पचाडियारो, म बंचरो जको, म मरगो पण इदेक म हमेशा बंचरो छूं। मौते उंपरेन पाताळ लोकमेर उंपरेन हक मार हातेमा छे। भाईबंदो, सामळे की वातेउने ये वाते कतराई को सत वेताणी छे। मरगे जेमाईती अगडियार फळेर नई हाटो ऊटो जको येसु क्रिस्तु प्रभु ओर दीमो राखड़ामा क्रिस्तु येसुमा मरगे जको विश्वासियुन सेने उंदे उंदेर हारीमा रकाड छे। विश्वासियुन छ जको महिमार भरोसा सासी कतराई को मोटो वेताणी छे। प्रभुर आंगणेमा हर घड़ी रचे। वूज येसु प्रभुन विश्वास करेनी जेने स्वर्गलोकेर नसीब छेनी। येसुमा विश्वास रकाडे कोनी जको से अंगारेर खाईमा जाव छे। वत रोवणी, अंगार वलायनी, कीड़ा मरेनी। जेर वासुज मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दम रेताज रखवाळो छ जको येसुने तार खास देवेर नई, प्रभुर नई मानले, जनाज तू नरकेमेन तपाले छी। उजोगो वाट कन क जको तोन छेनी, स्वर्गलोकेन वाट येसुज। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 21मो हारी, आदमीर काणे मौत आई, जेर वासे आदमीर काणज मरगे जको उटेर सदा आयो। भाईबंदो, ये हारीमा छ जको वातेउन सामळे के धरगडियार फळेर तेवारेर पछे 50मो दाड़ेमा पेंतकोस तेवार आवछे। नवो करारेमा येसु प्रभु मरजान हाटो ऊटो जको 50मो दाड़ेमा संघ पेंतकोस्तेर दाड़ेने सरू किदो। जुनो करारेमा छ जको छांडीज नवो करारेमा सासो रूप येसु क्रिस्तु प्रभु। येसु प्रभुमा चालगो धरगडियारो आदमी कतो आदाम। आदाम देवेर वातेने मानो कोनी जेर वासे पाप जगेमा आयो। वो पापेर वडितीज मौत से आदमी लोकर उंपर आई। लपण पच्चेरो आदाम छ जको येसु क्रिस्तुमा आदमीउन सेने पुनरुत्थान शाश्वत जीव लाबरो छे। येसु पापेर कांटेने तोड़ नाको, लपण मौतेरो कांटो प्रभुर दीमो राखड़ामा पूरो तुट जावछे। कांई वास कतो प्रभुमा नींद लिदे जको विश्वासुल महिमार जीवड़ाती उठछे, बंचरे जको विश्वासुल मौत न लजूज बदलावणी वछे। येसु प्रभुर दीमो राखड़ामा पूरो वछे। येसु प्रभु ओर दीमो राखड़ामा प्रभुलेर प्रभुर नई, राजेरो राजेर नई आवरो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 22मो हारी, आदामेमा से कुम मर जावछ को हनुज क्रिस्तुमा से बंचछे। भाईबंदो, सामळे की वातेउने देव धरगडियार आदमी आदामेने धूड़ेती करन एदेन बागेमा रकाडो। आदामेर साथ रेने हवान सदा किदो। ये दुईन देव जुड़ा करताणी, हक देताणी भाग्यमा रकाडो। लपण ये दुई देव दिनो जको हकमेन लंगन पाप किदे जना इंदुमा मोतेरो दाणा पड़ो। पापेर लार आव जको बाई मोत, इंदुर वडिती आयो जको मोत सेन आयो। हनु पापेर लार छ जको मोतेर हेट से रेन नासेमा र जना येसु वो कलवरी सिलवामा हापण सेर पापेने ओरुंप्र बगालेन पाड़ेर लारे, मरजायेर लारे, पापे मायंती छुटी कन कजुको हापणेन लाभो। कुंकतो वोन कतराक विश्वास किदेको उंदेन सेने जीवरो जको येसु शाश्वत जीवन दचे। आदमी लोग से पापीज, जेर वासुज से पापेर सजा हेट छे। मोतेरो सजा कतो ये जीवड़ार मोतेर पछे दीमो मोत छे। दर्शनेर ग्रंथ 20मो हंसो 14-15 हारियोमा, जना मोतन मरगे जेर जगेने अंगारे कुंडीमा बगा दिने। ई अंगारे कुंड दीमो मोत। केर नाम जीवेर ग्रंथमेमा लकान छेनीको वोने अंगारे कुंडीमा बगा दिने। भाईबंदो, ई दीमो मोतेमा कुण रचे? दर्शनेर ग्रंथ 21मो हंसो 8मो हारी। डरेवाळ, विश्वास छेनी जको, खराब मनक्यावो, आदमियोने मार नाकेवाळ, छनाळो करेवाळ, इंदुन सेने गंधकेमेती बळरो जे अंगारे कुंडीमा बगा दचे। ईज दीमो मोत। ये दीमो मोते मायंती तपालेरोज शाश्वत जीव। ये शाश्वत जीवन पावणो कतो येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन रक्षणा पावणो। आदमी लोग से आदामेर वडिती मोतेर हेट छे। पण येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन शाश्वत जीव पारे छे। शाश्वत जीव येसु प्रभुमा तयार वेन छे। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई बहन, येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन तार पापेर जीवनेन मान लेन छोड़ देताणी देव देर जको शाश्वत जीवने फोकटज पाला कन प्रेमाती मालम कररे छा। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 23मो हारी। हर एक आदमी ओर ओर हारीमा बंचचे। अगडीर फळ क्रिस्तु, पछ क्रिस्तु आव जना ओर वाळ बंचचे। भाईबंदो, येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़े लारे आदमियोने शाश्वत जीव कन कजोको लाभरो छे। मरगे जे मायंती अगडीर फळ क्रिस्तु येसु उठन छे। ऊज सासो असली देव, मौतेन जीतन उठ जको देव। त्राज कोनी, येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़न मरगे जको प्रभुर दीमो राकड़ामा हाटो उठचे। प्रभुर राकड़ामा हापणेने प्रेमेर छजेने हापण आंकीती आंकी देखांचा। येसु प्रभुर राकड़ामा विश्वासी वेन मरगे जको से महिमार लत्ताती हाटो उठचे। उंदेन हापण वळकांचा, वळकाणी करलांचा। येसु प्रभु मरन हाटो उठजेर पछे प्रभुर चेला प्रभुन वळके। हनुज हापण सदा वळकांचा। आहा, पवित्र ग्रंथेमा देव कतरा मोटो अचमकलार सत्यने लका मेलो छे। भाईबंदो, आवडा मोट ताकतेर पवित्र ग्रंथ तमार घरेमा रेरो, पड़ेर आव जको से सदा वांचेरो कतराई को असीज वेन छे। पड़ेर आव जको हर एकेने देवेर वात वेन छे जको बाइबिल रेरो कतराई को आचो। देवेर ग्रंथेने रातन दिया ध्यान करेवाळो नसीबदार। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 24मो हारी। ऊर पछ ऊ से पालण, से हकमेनन, जोरेनन, काणाकन, ओर बाप छे जको देवेने राज उपादचे, जना आखरीर दाड़ आवचे। भाईबंदो, आखरीर दाड़ कतो एज अंतेर दाड़, ए जगेर आखरीर दाड़ कुकन रचको, कूं चालचको, देवज ओर वातेमा लका मेलो छे। हापण विश्वास रकाड़ा जको हर एक वातेउने देवेर वातेउर नई छके छेनीको देखणो, परखणो, रक्षणा, बाप्तिस्म, आराधना, संगमेरो सेवा, अर्जी करेरो, आच खबर प्रचार करेरो, संगमेर कामकाज, प्रभुरो राकड़ा, प्रभु हाटो उठेरो, 1000 वर्षेर प्रभुरो नायकी, प्रभुर वडिती हापण पावां जको इनाम, ए से खबरेर कारणे देवेर वाते कांई केरी छको देखणो। येसु प्रभु ए संगमेने ऊंचा लेल जना ए जगेमा इस्राएलने 7 वरस भावटी आवचे। ओर पछ प्रभु ओर संगमेती ए जगेने आताणी 1000 वर्षेर नायकी करचे। ओर पछे सैतानेर वाटेमा छ जको सेने अंगारे कुंडीमा बगादचे। ओर पछ देव शाश्वतमे राज्यमेने हुब रकाडचे। येसु प्रभुर दीमो राकड़ामा ए से खबरे चालचे। ओर पछे ई जग अंत वेजावचे। शाश्वत र जको राज्यमेने, महिमा छ जको नियते राज्यमेने देव एर्पाट करचे। वते सैतान रेनी, दाड़ो, चांद रेनी, पवित्र मात्रज रचे। येसुर पवित्र लोईमा धुराय जकोज पवित्र वे जको ओर शाश्वतमे राज्यमा जावचे, खुशीन पाव करचे। ये राज्यमेन तू तार कटमाळो हकदार वेणो कन प्रभु ओर स्वर्गलोकेती ए धरतीर उंपर आताणी तार वासु मरन, हाटो उटन, प्रेमाती तोन बलारो छे। येसु प्रभुर हातेमा आयेन तू कुंची के? अगडी कोरिन्थीर उतरम 15मो हंसो 25मो हारी, कसन कतो ओर दुश्मनीन सेने ओर पगे हेटे रकाड़े जेलगु ऊ राज करतो रेणो। भाईबंदो, सैतानने, सैतानेर चेलाउन सेने प्रभु नाश करचे। प्रभुर दीमो राकड़ामा 1000 वर्षीर नायकी ओर पछे शाश्वत पालन रचे। जेताणो ये जगेर वडी छ जको से हनुज रचे। आदमीउर राज्यमे से सदा प्रभुर 1000 वर्षीर नायकीमा नाश वे जावचे। देवेर राज्यने, देवेर विश्वासुलने, आड़ो छ जको सेने प्रभु नाश करचे। ऊ नायकी किजुको राज्यमेने बाप छ जको देवेन हवाल करचे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हंसो 26, 27मो हारी। पचाड़िया नाश वो जको दुश्मनेर म्वात। देव सेने क्रिस्तुर पगे हेटे नवान रकाड़ो, से नवान रकाड़ो कन के जना वोन सेने नवान रकाड़ो जेने तपन से नवान रकाड़ो कन वात मालम छ जकोज। भाईबंदो, पवित्र उर म्वातेने मसाणेन जीतन उटेर वासु क्रिस्तुर म्वात नाश करचे। ओर पछ उजी म्वात रेनी, पवित्र हरगड़ी प्रभुर अंगणेमा रचे। आपणो येसु सेर उंपर अधिकारी वेन छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हंसो 28मो हारी। उजी सोगळी क्रिस्तुर पालना हेटा आव जना देव सोगळीमा से वे जाव जूं वोन से नवान रकाड़ो जे देवेने बेटा ऊज नवचे। भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु ओर दुश्मनेन सेने नाश करजे लगु ओर बेटा येसु क्रिस्तु प्रभु नवचे, ऊ नायकी करचे। प्रभुने ये जगेमा स्वर्गलोकेमा पूरो अधिकार छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हंसो 29मो हारी। हनु नवतो मरगे जेर वास बाप्तिसम लेलेवाळ कांई केरेचे? मरगे जको कांई मातर न उटतो मरगे जेर वास वो बाप्तिसम कसन लेणो? भाईबंदो, बाप्तिसम कतो डूबेरो कन अरथ। येसु देवेर नामेमा विश्वास रकाड़न रक्षण पाय जको से बाप्तिसम पान संगमेती भळन देवेन धोकणो, अर्जी करणो। अत पौलुर सोच कांई कतो येसु क्रिस्तुमा बाप्तिसम लिजको जगेने पापेने म्वात लिजको वेताणी छे। कतो ये जगेर वडीती मरजान क्रिस्तु येसुर वासु बंचरोज। विश्वासीउर निशान कन अत पौलुर सोच। येसु क्रिस्तुने मसाण भांदन रकाड़ो सको कोनी। जेर वासु प्रभु मसाणेन जीतन हाटो उटो। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़न बंचर जको हर एक विश्वासुल फर हाटो उटचे। ई भरोसा आपणेने छ जेर वासुज कोरिन्थी संगमेर विश्वासुल ये भरोसा मांयती डगजार छिनी कन पौलु उंदेने समोर कर्रो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हंसो 30, 31मो हारी। उजी हम घड़ी घड़ी दमेर डरेती कसन रेणो? भाइयो, आपणो प्रभु छ जको क्रिस्तु येसुमा तमार कन मन छ जको मोटपणेर स्वागन म दाड़ी दाड़ी मरी जारो छूं कन कूछूं। भाईबंदो, सामळे की वातेउने येसु क्रिस्तु मरगे जे मांयती हाटो उटो कोनी वतो पौलु दमे डरेती बंचरो नकाम कोनी के? मरगे जे मांयती उटो जको येसु क्रिस्तुमा विश्वासुल एक वेन छे। पौलु भक्तिदार येसु क्रिस्तुर वासु कतराईको भावटीन पड़ो, दमे डरेती रतोई प्रभुन धोकेरो, प्रभुर नामेने प्रचार करेरो छोड़ो कोनी। प्रभुर सेवार वासु ओर दमेन सदा खातर किदो कोनी पौलु। हनुज आपण ये जगेर सेवेला भावटीने खमताणी देवेन धोकणो। भावटी छ कन येसु प्रभुर भक्तिन छोड़ो मत। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हंसो 32मो हारी। आदमीर नई म एपेसुमा जीवरासेती लड़ाई मारुतो मन कांई फायदो? मरगे जको न उटतो सवार मरजावां, जेर वासे खावां पियां। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, मरगे जे मांयती येसु हाटो उटो कोनी वतो पाणीमा डूबन बाप्तिसम लेरो सदा नकामज कांई? बाप्तिसमेर असली अरथ कांई कतो क्रिस्तु येसुर वासु नियतिमा बंचु करां जना कतराईको भावटीने खेवणो, येसुर लार चालेरो कन कजोको सिलवा पाळेरो वेताणी छ भाईबंदो। कांईको परल जन खावा पिय जूं विश्वासुल रेर छिनी, देवेर नामेने महिमार वासुज करणो, महिमारो आसुज हापणो बंचु करनो। अगडीर कुरिन्थीर उतरम 15मो हस्सो 33मो हारी, 34मो हारी मा छजोको ये वाते उन सामळो। ढोका मत पावो, बल्ला आदमीर दोस्ती आचो चालेन खराब करच। नियतेती चालन, जागन, पाप करो मत। देवेर काणेर ज्ञान थोड़सेकने छेनी, तमेन सरम आवणो कन हनु केरो छूं। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये हारी मा पौलु केरो छे, ढोका मा पड़ो मत कन, ढोका मत पावो कन केरो छे। मरगे जिमाईती हाटो उटेर छेनी कन केरो जको बल्ला आदमीर दोस्ती आचो चालेने खराब करनाकच कन पौलु केतो छे। देवेर वातेर ज्ञान छेनी जको आदमीर वात मानताणी ढोका मा पड़ जाओ मत कन सदा पौलु केतो छे। विश्वासुलेर दोस्ती पवित्रतीज रेणो, विश्वासुलेती रेणो। बल्ला आदमीर दोस्तीर वडिती भळताणी विश्वासुल चालेर छेनी। बल्ला आदमी कसेको आचो आदमी रतोई वोन खराब करनाकच, पापे मा चलावच। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 35मो हारी, पण मरगे जको कुं उठच, वो कसन जीवेती आवच कन एक पूछच। भाईबंदो, पौलु ये हारीती हापण शरीरेर पुनरुत्थान कूं रच को केरो छे। उजी कुणसी ग्रंथे मा लकान छेनी जको आ सत्यउन देव पवित्र ग्रंथ बाइबिले मा लका मेलो छे, मालम करतो छे। म अब्राहमेरो, इसहाकेरो, याकूबेरो देव कन देवज केरो छे। मरगे जेन देव कोनी, बंचरे जेनज देव कन मालम करन छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 36, 37मो हारी मा छजोको ये वाते उन सामळो। ए अक्कल छेनी जको, तू नाको जको मर जावो तो पण बंचनी कोनी काई? तू नाको जको देखां तो उ घऊंरो दाणा रतोई, कसेरी दाणा रतोई, सुको दाणानज नाकरो छी, पण हुगे जे मोड़ेने नाकरो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वाते उने, मरगे जे माईती येसु क्रिस्तु प्रभु अगडीर फळेर नाई उठन छे। हनुज येसु क्रिस्तु मा विश्वास रकाडन मरगे जको से सदा हाटो उठचे। ओर पछे जीवरे जको विश्वासुल बदलावणी वचे। प्रभुर दीमो राकड़ा मा ई से सदा चालचे। वचे नाकां जको दाणा कुं जमी मा मर जान, ओ माईती कुं नवो मलका आवच को, हनुज विश्वासुल हाटो उठचे। घऊंरो दाणा मर जाव तोज नवो मलका आवचे। हनुज सुको दाणा जमी मा मर जान नवो मलकान दचे। हनुज मसाण वे जको विश्वासुलेर शरीर आत्मार वडिती हाटो उठचे। हरदेर काळो भाईबंदो, अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 38मो हारी, पण देव ओर खातरीती तू नाको जेन जीव दचे। उजी हर एक दाणाने ओर ओर मोड़ेन देरो छे। बोटी से एकज तरीक्यार कोनी। भाईबंदो, सामळे की वाते उने, हापण नाकां जको दाणा नवो शरीर लेला जूं देवज कररो छे, कतो हर एक दाणाने देवज मलका आव जूं कररो छे। ई देवेर खातरज। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 39, 40मो हारी मा छजोको ये वाते उन सामळो। आदमीर बोटी नाळी, जीवरासेर बोटी नाळी, पंखेरूर बोटी नाळी, माळीर बोटी नाळी, उजी अस्मानेर चीजेर रूप छे, धरतीर चीजेर रूप छे। अस्मानेर चीजेर महिमा नाळी, धरतीर चीजेर महिमा नाळी। भाईबंदो, पौलु केरो जको ये वाते उने सामळरो छूं के नाळ नाळी रूप छे, नाळ नाळी शरीर छे। आदमीर शरीर एक दाणा सरीको मर जाव जना मसाण कर जको शरीर नाळी रचे, हनुज मरगे जे माईती हाटो उठ जना र जको शरीर नाळी छ कन पौलु आता केतो छे। इज 15मो हस्सो 41मो हारी, दाड़ेर महिमा नाळी, चांदेर महिमा नाळी, तारार महिमा नाळी, महिमार कारणे एक ताराने उज्जेक तारा परक छ कोनी काई? भाईबंदो, सामळे की वाते उने, अस्माने मा छ जको दाड़ो, चांद, ताराउर, ग्रहालेर, उंदे उंदेर महिमा मा परक छ जूं, विश्वासुलेर पुनरुत्थाने मा कतो हाटो उठे जे शरीर मा सदा परक छ कन आता पौलु भक्तिदार केतो छे। 42मो हारी मा छ जको ये वाते उने सामळो, मरगे जे माईती उटेर सदा हनुज, जीव नास वेजायेर नाई नकान, नास न वेजायेर नाई उठाडे जा। भाईबंदो, विश्वासुल मरगे जे माईती उठ जेर पचज महिमार जीवड़ाती रचे। जीव नास वेजायेर नाई नकान, नास न वेजायेर नाई हाटो उठचे। कतो फर हाटो कनाई नास वेनी जको, मौत छेनी जको महिमार शरीर वु। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 43मो हारी, लेखको छेनी जेर नाई नकान, महिमा छजेर नई उठाडे जा, कमजोरेर नई नकान जोर छजेर नई उठाडे जा। भाईबंदो, मरगे जे माइंती हाटो उठे जको शरीर कन्नई नास वेनी जो महिमाती ताकतती रचे। हनु नास वेनी जको महिमाती ताकतती रजको शरीरेमने तू पावणो कन येसु ओर जीवेर वातेउने तोन संभळारो छे। तार घरेमा आजेर दाड़ो ये वातेउने लायो छे। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़े लारज आदमीने शाश्वत जीव कन कजको छे, नवो जीव छे। ई शाश्वत जीव तू पावणो कतो आजेर दाड़ोज तार वासु आन, तार वासु मरन, तार वासु स्वर्गलोकेन गोजको हर घड़ी तार सासोपत छजको येसु क्रिस्तु प्रभुने तारो देव कन प्रभु कन मानलेताणी ओर भक्तिमा चालेन कुंत। जना प्रभु तोन हर घड़ी खुशीती रकाड़चे, तार घरेमा आशीष दचे। प्रभु देरो जको भरपूर आशीषेने तू पावणो कतो येसुने तारो देव कन मानलेरोज उजको वाट कन कजको छेनी। ये वक्ते प्रे येसु प्रभुरी वाते सांभळे जको तमेन सेन प्रभु ओर कृपामा हरदेर काळेन भरपूर शांतिने दिये। आमीन।